जवनास चले भारत, जवनास चले भारत, लिखे संविधानवा के न जानेला। जवनास चले भारत, लिखे संविधानवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहब भीम जी के नामवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहेब भीम जी के नामवा के न जानेला। पिए के पानी दिहले खाना और मकान हो। हमनी गरीबवन के बाबा भीम महान हो। बाबा भीम महान हो। बाबा भीम महान हो। पिए के पानी दिहले खाना और मकान हो। हमनी गरीबवन के बाबा भीम महान हो। एमपी में भइल जे कर, एमपी में भइल जे कर, मौज नामवा के न जानेला। 14 अप्रैल भइल जे कर जनमवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहब भीम जी के नामवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहेब भीम जी के नामवा के न जानेला। पढ़े लिखे के नहीं रहे अधिकार हो। कितना लड़ाई लड़ले भीम जी हमार हो। भीम जी हमार हो। बाबा जी हमार हो। पढ़े लिखे के नहीं रहे अधिकार हो। कितना लड़ाई लड़ले भीम जी हमार हो। अंजलि विशाल के बसे, राजू विशाल के बसे, उनके में परानवा के न जानेला। राजू विशाल के बसे, उनके में परानवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहब भीम जी के नामवा के न जानेला। बाबा भीम जी के नामवा के न जानेला। साहेब भीम जी के नामवा के न जानेला। संघर्ष म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा धुलिया। दादा बाबा के न रहे जतिया, रहे जुलूम बैठल अपने ही खटिया। हाँ, दादा बाबा के न रहे जतिया, रहे जुलूम बैठल अपने ही खटिया। कहाँ बुलाया जदी कई के, हाई रुपया हाई पैसा हाई कपड़ा हाई खाना सब तोहरे
रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा भूत।